प्रभु यीशु के नाम से तोनी सबके जय मसीह। आसाम आदिवासी ख्रिस्टान चैनल में तोनी सबके स्वागतम जनाई। आज हमी बात करबो पाम संडे। काल के दिन जोनटा देवार दिन रहे पाम संडे मनाल गेले और सब मंडली में सब चर्च में क्रूस की बोलेला खिजुर परब बोल के मना गेले। तो वार विषय में आज थोड़ा बात करबो हमनी मिल के। तो हमार मन में जोनटा भाव उत्पन्न हुए है उटाके हमी तोদের आगे रखे चाही। पाम संडे के पाम संडे तो प्रभु যিশু নাই बनाले, प्रभु যিশু কোনোদিন পাম संडे बोले नहीं पाले। तो এটা মানুষকে बनाल चीज लगे, মানুষে बनाले है और মানুষে बनाई के ये बात बोला जाए पाम संडे नाम दिले। तो काहे कारण बाइबल में कहूँ लिखल नहीं के पाम संडे के विषय में। तो जोनटा विषय लेके এই দিনটাকে মানা যায়লা ওটা দিনটা कहाँ है ওটা যে মানে माने माने है सभी जानेला कहाँ है कहीं কিরকম बात लगे, কিন্তু মানে अच्छा एक बात लगे जो নিজের নিজের একটা বিশ্বাস কিরকম বিশ্বাস करके माना যায় যেরকম মানে ওরকমই মানুক। কিন্তু আমার মন में जोনটা भाव उत्पन्न होले उटाई हमें आछिने তোদের आगे रखे चाहिए। एक और विषय में लिखा है मती के सुसमाचार 21 अध्याय से और मार्कुस के सुसमाचार 11 अध्याय में यहाँ लिखा है, जखन जैतून पर्वत से नाम के जेरूशलेम में आवेकले समय में आवेकले रहे भविष्य हाँ आवेक रहे और वहाँ लिखले बेतफागे जगह से उ गाँवटा से उ गाँवटा में चला गया के बोले जे जा हुआ একটা গাধা বাঁধল পাবি গাঁওটা में আর ও গাধাটাকে খুল के আনবি আর ও গাধাটাকে সঙ্গে একটা বাচ্চা भी है ওটাকেও আনেক লাগতে। तब वो বাচ্চাটাকে भी लेके आवेला और গাধাটাকে भी लेके आवेला। তো যখন ও সব চেলাগিলা যায়লা হুয়া তখনটাই যখন ও প্রভু যিশু বলা অনুসারে ও চিজটা মানে গাধাটা আর বাচ্চাটা পাইলা। তবে সে যখন ওটাকে খুলে যালা তখন ওকর মালিকটা বলেলা যে এটা কাহে খুলি, তখনটাই সব বলেলা যে কে এই চিজটাকে মানে এই গাধাটাকে আর বাচ্চাটাকে প্রভু যিশুকে মানে প্রভুকে দরকার। তো মানুষটা মানা নাই করলা আরও দেই ভেজাইলা। তো ওটা কাহে মানা নাই করলা ওটা भी জানবো আজ। ওটা জানবো আজকে যোহন के सुसमाचार 9 अध्याय और 11 अध्याय में जोनटा चमत्कार करले प्रभु यीशु जन्म से अंधा व्यक्ति के नेत्रदान करले और मुर्दा लाजर के जियाले। तो परमेश्वर प्रभु यीशु के माने चर्चा गोटा यहूदी में फैल गए, जेरूशलेम में फैल गए। तो ওটা কারণে মানে ও গাধাটাকে মানুষটা জন মানুষটাকে ঘর में বাঁধল রহে ও কোনো নাই বললে ले जा बोल के ऑर्डर দিলে। তার পিছে ও যখন लेके आले तो प्रभु जोनटा বাচ্চাটা में ओकर ऊपर कपड़ा बिछाले और ओकर द्वारा जेरूशलेम यात्रा करले। तखनटाय মানুষ सब रास्ता में ओकर जायके रास्ताटा में খেজুর মানে গাছ के डाली काट के आरो बिछाते गेले आरो होसना होसना गीत गाले आरो धन्य है प्रभु यीशु माने प्रभु के नाम में जे आवेला ओकर धन्य है, जो प्रभु के नाम में आता है ओके धन्य करेला। तो और कौन गीत गाय के ओके स्वागत करके लेते गेले। तो ও যখন মন্দির में पहुँचले তখনটাই ও এটা कहाँ पाबो हमनी जोहन के सुसमाचार 3 अध्याय में जखन वो हाँ तो शादी के विवाह के समय से विवाह के समय के पीछे ও যখন जेरूशलेम जायला তখনটাই मंदिर में ढुक के ও कोड़ा मार के हर एकटा जोनटा मंदिर में बलि विधान करे के किबा किबी रहो सबके मार के निकलेला और बोलेला जे हमर पिता के घर के तुई व्यापार के घर नहीं बना, এই हमर पिता के घर प्रार्थना के घर होते बोल के बोलेला। तो और कोनो जाए के जितना भी चीज सब मार पीट के निकलाला। तो प्रभु यीशु हुआ दुई कारणटा देखा है जे उ जे गाधा में उठ के आले और बच्चा में उठ के आले काहे आले मानुषे बोलेला नम्रता देखा है प्रभु। प्रभु यीशु हमने जानी प्रभु यीशु डायरेक्टली नम्र परमेश्वर लगे और प्रभु प्रेम करा परमेश्वर लगे और शुरू से नम्रता के रूप में। निजो के देखाले और हमनी के सामने कोर के भी बाइबल के अनुसार हमनी देखे पहला पढ़ले से कोर के भी देखाले। তো গাধটা মে উঠাটা নম্র নহয় আর গাধটাকে দেখকে যে নম্রতা কের बात कोनो একটা जाने पाई बोल के उठा भी नहीं लगे। भविष्यवक्ता के द्वारा लिखा যোৱা बात के प्रभु यीशु पूरा करले, कारण लिखा है मत्ती के सुसमाचार 5 अध्याय में जे मैं व्यवस्था को लुप्त करने के लिए नहीं वरन पूरा करने के लिए आया हूँ। प्रभु यीशु व्यवस्था के लुप्त करे नहीं आले है, व्यवस्था के पूरा करे काले। तो व्यवस्था में प्रभु यीशु के हर एकटा कर्म लिखा है, वो व्यवस्था के हर एकटा कर्म पूरा करे के लिए धरती में सड़क से आले आरो मानव देहा लेले, मानव देहाটা उठले जास्ट उ बलिदान होय कारणे आरो परमेश्वर के भविष्यवक्ता के द्वारा जोनटा लिखा जाय रहे उहा के पूरा करे के लिए। तो এই পাম সানডেটাকে দিনটা जोनटा पालन करेला ओकर मूल उद्देश्य লাগে प्रभु यीशु ओकर भविष्यवाणी করার দিনটাকে পালন মানে পুরা করে के है। এই দিন এই কর্মটা করে के जायला प्रभु यीशु करेला। तो आज কালিসিয়া में भी এটাকে মানেলা আর এটাকে করেলা, কিন্তু প্রভু যিশু কোনোদিন নাই বললে যে এটা তুই করবি বলকে। কোনো भी जगह में নাই বললে যে আমি যোনগুলা করবি ওগুলা তুই দিন त्योहार করকে মানবি আর এইগুলা করবি বলকে। কারণ प्रभु यीशु जानत रही खातिर कहाँ लिखा है गलती के पत्री 4 अध्याय 10 में आरो कुलूसी के पत्री 2 अध्याय 16 में पढ़ले से मिलेला जे दिन त्योहार उत्सव कोनो भी माने के मना करले। की माने मना की बोलले लिखा है हुआ कुलूसी के 2:6 में कि जेर को तू प्रभु यीशु के विश्वास करली और को नौकर पश्चिम में चल था। তোকে দিন त्योहार उत्सव এইটা ওটা পালন করিলে परमेश्वर কখনো আজ্ঞা নাই দিলে, কিন্তু কালিসিয়া में এরকম মানেলা আর এগুলা করেলা ঠিকই কর, কিন্তু ইয়ার প্রকৃত বার্তা সমঝেকলে পাইকলে লাগে যে প্রভু এটা ওপর ভবিষ্যবাণী করল রহে, तो भविष्यवाणीটাকেও पूरा करले। जैसन कि भविष्यवाणी भजन संहिता में दाऊद कइरो जे हे पिता तूने मुझे क्यों छोड़ दिया, तो हेटाই भविष्यवाणी पूरा করলে যখন কালভারি ক্রুশ में যিশুকে ক্রুশ দিয়া গেলে তখনটা উ এই শব্দটাকে বলে যায়লা বলেলা क्रूस के ऊपर से। तो एगला जोनला लिखा है पुराना नियम में जितना भी बात प्रभु यीशु के विषय में लिखा है और यीशु सब कुछ তাকে पूरा करे के কারণে এই धरती में आले। आरो এটা भी लिखा है जे যেরকম नबी ईसाया के 53 4 और 5 में जे उ हम 4 5 6 में लिखा है जे उ हमদের কারণে बोझ उठाते हमनी के दुख हमनी के पाप के কারণে আর सबके बोझ लेके उ चुपचाप থাকতে ইত্যাদি যেরকম যেরকম লিখল রয় সেরকম সেরকম ওকর জীবন में হতে গেলে আর ওরকম করতে গেলে তো ওগুলাকে মান চললে সে নাই হতে। প্রভু যিশু মানিকলে নাই বলে, প্রভু যিশু বলে যেরকম তুই বিশ্বাস করলি ওরকম তুই পথ চিহ্নে চল। তো প্রভু যিশুকে কিরকম বিশ্বাস করলি, যেরকম তুই বিশ্বাস করলি, যে যেরকম বিশ্বাস করলি যে हमनी तो उद्धारकर्ता के रूप में विश्वास करली ओकर पद चिन्ह में ओकर आज्ञा के अनुसार चले के और ओकर चल के हमनी परमेश्वर के राज्य में पाओ बोल के प्रभु यीशु के विश्वास करली तो और कोने पद चिन्ह में चले के लगे। दिन त्योहार मान के तो हमनी নিজে परमेश्वर के संतुष्ट करी নাই পারবো। परमेश्वर के संतुष्ट करे হলে ওকর आज्ञा के पद चिन्ह पे চলবো। তো ওকর आज्ञा में জানো এগুলা করবার লিখা है, যদি লিখা है তো তুমি মান, আর যদি নাই লিখা है তো তনি জানেলা কিরকম কি করে লাগে। কিন্তু हाँ যদি এটা মাইন্ড রলি तो यहाँ जे डाली गिला गिरा ओके स्वागत करे हैं, वो रास्ता में जा है और ओके स्वागत करे, तो प्रभु यीशु के নিজের জীবন में এটা একটা বহুত ডাঙর শিক্ষা भी দেয়া যায় যে যদি प्रभु यीशु के जीवन में ले খুঁজি तो তুই स्वागत कर। ओके स्वागत कैसा करबी, जितना भी मन में बुराई है, जितना भी बेया कर्म है, लोभ लालच अहंकार क्रोध घमंड ईर्ष्या जलन, जितना भी बेया चीज है मन में सब स्वागत के रूप में তুই आगे दिকে রাখ দে। যেরকম জাকাই রাখলে যে আমি প্রভু जितना भी कारो से যদি लूट के ले ली, तो আমি সব গুণা ওকে লুটাই দিই। তো সেরকম তুই যদি ওকে স্বাগত করি খিজুর ডাল लेके, तो खिजूर डाल लेके নহয়, তোর মন के खिजूर डाल গিলা তুই हुआ गिराई दे। जितना भी भीतर में ढुकल है जे खिजूर डाल গিলা, ওগুলো সমচা তুই प्रभु यीशु के सामने गिराई दे, तो स्वागत करके आन उतर जीवन में निश्चय आते। कारण वो आवे को जे प्रकाशित वाक्य 3:20 के अनुसार, "मैं हृदय के द्वार पर खड़ा खटखटाता हूँ।" प्रभु यीशु हमने के द्वार में खटखटाया, तो हमने के ভিতরে আवे খুঁজে। যদি তুই ওকে স্বাগত করে খুঁজি, খেজুর ডাল নয়, মন के भीतर के বেয়া খেজুর ডাল গিলা তুই গিরাই দে আর ওপর উপরে উপরে প্রভু যীশু জল के তোর ভিতর में आते। তো हम तो এটাই शिक्षा जानी पाइला। पाम संडे के विषय में ना बाइबल में नहीं के लिखल, तो हमके तो अच्छा नहीं लगेला। हाँ, परमेश्वर का वाक्य जोनटा हुआ लिखा है, वो भविष्यवाणीटा पूरा करले। तो तोहनी के की राय, हमके কমেন্ট করকে জানাবি। আরও আমি বলবো যে আমার চ্যানেলটাকে তুমি সাবস্ক্রাইব করবি, আরও লাইক করবি আর কমেন্ট করকে জানাবি বাতটা। আরও बाइबल पढ़बी। बाइबल नहीं पढ़ के कुछ भी नहीं जाने পারবি। বাইবেল বিন পড় के তুই সিলিপ চলতে থাকলে সে নাই হতে। খ্রিস্ট হওয়া কারণ কি লাগে, प्रभु यीशु में आवा कारण की लगे? আমি তো অন্য জাতি সে রহি, আমার কর্মে কেউ বিশ্বাস নাই করলা, মা বাপ ভাই বোন কেউ নাই। কিন্তু फिर भी আমি কিরকম से परमेश्वर हमके चुन लेले আরো প্রভু में हम आई গেলি। আরো আমি জিতে জি যখন তক हम জিন্দা থাকবো, কেবল প্রভু যিশু আমার परमेश्वर লাগে। তবে ধন্যবাদ, জয় মসিহ। আমার চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করবি ভাই সব।